तो जय जोहार संगवारी, तो बहुत दिन बाद मोर ब्लॉग में स्वागत है आप मन के। लगभग 3 महीना हो गया कि मैं एक भी वीडियो नहीं बनाया हूँ, तो मैं अपन से कुछ कुछ करना चाहता हूँ कि मोर यूट्यूब के सैलरी आ गया है, तो फिर मैं एक पीसी बिल्ड करने वाला हूँ, बनाने वाला हूँ, खरीदने वाला हूँ, जो अगर बजट बहुत बच सकते और मोर पैसा भी आ गए है, तो किस्ती में तो लूँगा। तो नहीं यार, छत्तीसगढ़ी में ब्लॉग स्टार्ट करन, काबर कि मोर सब झन, जितना झन सब्सक्राइबर है, सब छत्तीसगढ़ी, और महू कुछ छत्तीसगढ़ी हरो, तो मैं अब मोर वीडियो यूट्यूब के है हमेशा छत्तीसगढ़ी में ही। तो फिर संगवारी हो, जय जोहार एक बार फिर से हो। तो मोर वीडियो तो बहुत लेट से आते, तो मैं अपन आप ला चैलेंज देना चाहता हूँ कि मैं रोज एक मिनी व्लॉग या लॉन्ग वीडियो एक दिन आना चाहिए। मतलब मैं अपन आप ला 30 दिन के चैलेंज देता हूँ, काबर कि आप मन जानत हो कि मोर यूट्यूब चैनल में कोई वीडियो नहीं आत रहिसे, लेकिन अब से अब वीडियो आही और जल्दी जल्दी भी आही। तो चैनल में नए हो तो संगवारी हो सब्सक्राइब करो, काबर कि अब मोर यूट्यूब चैनल में वीडियो आए ऊपर आही जल्दी से। और कभी कभी थोड़ा वीडियो बिजी रहूँ, थोड़ा काम करता हूँ, तेकर ठीक नहीं आत रहिसे, लेकिन अब सही। तो फिर आज हमन अपन बस पीसी, और बस पहले से ही पीसी ये है, लेकिन मोला वो वाली पीसी बिल्ड करना है, क्या बोलते हैं, कंप्यूटर खरीदना है। तो फिर कंप्यूटर के लिए तो थोड़ा पैसा जमा करना पड़ेगा। तो फिर मैं पैसा तो हो गया कुछ अमाउंट, और कुछ किस्ती में फिर खरीदेंगे। तो फिर संगवारी हो, मैं तो फिर कंप्यूटर ले ले जाता हूँ। तो फिर मोर साथ भी चलो और चलो चलते हैं ना, और देखते हैं। और मैं अभी तो फिर रेडी नहीं हूँ, तो फिर मैं नहा कर रेडी होता हूँ। संगवारी हो, बिजली बिल बहुत आत, त मैं लाइट ला बंद कर दो, काबर कि अपन को जाना है कंप्यूटर लाबर। तो कैसे लगा हो जरूर बताओ कमेंट करके। लोअर चड्डा टी शर्ट पहन के मैं निकलने वाला हूँ, काबर कि मोर पास कोई पैंट वैंट नहीं है। तो कमेंट करके जरूर बताओ कि मैं कैसे दिखत थोड़ा, लेकिन लाइक कर दो थोड़ा से। तो संगवारी हो, फाइनली मैं हो गया रेडी और अभी मैं जाने वाला हूँ सुपेरा मार्केट, वहाँ पीसी देखे बर। तो पीसी पर्सनल कंप्यूटर, तो पहले से मोर पास लैपटॉप है, लेकिन लैपटॉप थोड़ा कम कॉन्फ़िगरेशन, ज़्यादा मोला नहीं पता, मतलब थोड़ा लो क्वालिटी वाला है, जो मतलब ज़्यादा हैवी काम नहीं हो पाए। अरे हो, मैं अपन दोस्त के इंतजार कर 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 मोला 4 घंटा हो गया बैठे बैठे, काबर के पूरा मोर मेकअप मन पूरा इसने उतर के, तो का करूँ, नींद भी आते रहिस, लेकिन कब आई कब आई ओकर फोन, लेकिन देखते रहो, लेकिन अभी तक से आए नहीं रहिस, फिर का करूँ, समझ नहीं आते रहिस। तो फाइनली आ गए ओकर फोन, फिर मैं निकल गो फिर डायरेक्ट सीधा दुकान। तो पहुँच के देख सकते हो दुकान, कंप्यूटर के पूरा भंडार लगे यहाँ। तो जेला चाहिए वो आ सकते हो मोर पास, लेकिन नहीं, मोर पास मत जाओ, सुपेरा जाके ला लो हो। लेकिन यहाँ मोला देख लिस हाई फाई रेट, मोर बर बना दिस बिल 1.5 लाख के सीधा। बिल ला देखे के बाद संगवारी मोर ढेबरी लोड़ी, काबर कि इतना बिल बना है कि सोचे लगे कंप्यूटर लेकिन, लेकिन तब मैं कैसे करके ले डरो और अपन बिल बना डरो और अपन सामान भी निकलवा डरो। तब ओला जोड़ जाड़ के अब बनाना है, कॉन्फ़िगरेशन करही और 15,000 के दे टीवी 27 इंच के ला है फ्लिकर फ्री बेंकू का। तो यह कैसे है बताओ कमेंट करके। इतना बड़े जन टीवी कभी अपन मैं हमर लाइफ में नहीं देखा हूँ, पहली बार देखत हूँ, सीधा एला खोले ल कहत हूँ। तब भैया मन एला थोड़ी देर बाद खोली तो मैं देख ला तो कैसे दिखथे एकर अंदर है। डैमेज नहीं होना चाहिए, ब्लैक स्पॉट नहीं होना चाहिए। ब्लैक स्पॉट हमारे से कैसे आएगा? कैसे आता है? हम क्या करेंगे जो उससे ब्लैक स्पॉट? रुमाल लगा के इसको मारो। अच्छा। दिमाग में। तो संगवारी है, ये हरे मोर कंप्यूटर के कॉन्फ़िगरेशन जे है अभी बनाने वाले, त कैसे हरे कमेंट करके जरूर बताओ, काबर के मोला एकर बारे में कुछ नहीं पता, काबर के मैं बनात हूँ पहली बार। तो ये दे निकल के कंप्यूटर, ये कैसे कंप्यूटर बताओ, लेकिन ये वाले मोर बनोए, काबर के मोला पसंद है, तो मैं यहाँ दूसरा वाले मंगा हूँ, ग्लैमर, ग्लैवेक्स, ये हरे तो वाइट वाले। ये पूरा मोर सामान निकल के, अब एला भैया पूरा कॉन्फ़िगरेशन करी, काबर के हाई हाई रैम रोम है। तो जरूर कमेंट करके बताओ कि ये जानना है एकर बारे में, तो मैं फिर से अलग वीडियो बना के बताऊँ कि एकर कॉन्फ़िगरेशन का है। लेकिन महंगा सेटअप हरे, गेमिंग पीसी वीडियो एडिटिंग के लिए हरे। तो फिर एला अभी जोड़ा जाड़न दे, ओकर बाद फिर मैं हाँ देख लात हूँ ये कैसे दिखथे। तो संगवारी मोला एकर कॉन्फ़िगरेशन अच्छे से बता लिया, फिर भी मैं एला जल्दी जल्दी से शॉर्ट फॉर्म में बता देता हूँ। तो ये कंप्यूटर है 32 जीबी रैम के हरे, 500 जीबी एसएसडी के हरे और 1000 जीबी हार्ड डिस्क के हरे और का बोलथे, और 12 जीबी ग्राफिक कार्ड के साथ ये मोला लगभग 120 लाख के आसपास, 1.20 सॉरी, मतलब मोला बोल नहीं है, 1.20 लाख अराउंड फिगर सब मिला के मोर सेटअप बनिस हे। जो ये 1200 रुपये के कीबोर्ड के साथ मोला दिस हे, अलग से एकर चार्ज लगिस हे। और मोर करा इतना कन पैसा नहीं रहिस, त फिर गरीब आदमी फिर किस्ती में ले लगिस हे। जो कीबोर्ड दिखत हे थोड़ा महंगा महंगा, लाइट रंग बिरंग के रहा, लेकिन मोला सस्ता सस्ता वाला पसंद है। तो फिर मैं दूसरा वाला एक ठन फिर जला के देखे हूँ, काबर कि गेमिंग पीसी रहे त बिना लाइट वाले मजा नहीं आए। तो फिर मैं लाइट वाले मंगा हूँ। तो भैया ह, दादा ह लाइट वाले लिस हे, ओकर बाद देखो ये दे, टिंग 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 टिंग। एहू जलते नहीं है, कैसे हो गए समझ नहीं आत मोला। काबर कि सस्ता वाला दिखाते तो फिर मैं मना करत रहूँ, तो फिर लाइट वाले लिस हे कीबोर्ड, काबर कि 600 रुपये में भी मिलत रहिस, लेकिन मोला 600 वाले बिल्कुल पसंद नहीं से। तो मैं ह मंगा हूँ महंगा वाले थोड़ा, काबर कि अच्छा दिखना चाहिए कहिके। तो संगवारी हो, अब मैं हो गया अब्बड़ खुश, काबर कि मोर पूरा हो गया सेटअप ह पूरा तैयार। यहाँ तो हो गया, लेकिन ले जाए बर भी दिक्कत है, स्कूटी में लेगे लगही। तो ये जो दिखत है पूरा मोर सेटअप हरे, तो फिर एला फाइनली अब मोला लेगे लगही। तो फिर अब एकर काम मन तो हो गया, अब मोर काम बच गया बिल पटाए के। तो बिल बन के पूरा एकदम दबा के। तो फिर एती ओती पैसा जुगाड़ के बाद एक ठन मोला क्रेडिट कार्ड मिलिस, तो यहाँ के पैसा ल दे लगही, काबर कि ये फोकट में पैसा देथे, तो एकर पैसा ल दूहूँ, पटाने वाला हूँ। तो ये तो मोर निकल गे क्रेडिट कार्ड मोर नाम से। अब एमे कतना निकलही पता नहीं है अब, काबर कि गरीब आदमी, फाइनली मोर बिल बन गए, तब फिर बिल पटाते हैं, फिर निकलते हैं घर। तो संगवारी हो, जय जोहार। तो अभी मैं अपन ड्यूटी से आऊँ और नहा के मैं हो गए रेडी, काबर कि मोला बिक्कट गर्मी लगत रहिस हे, काबर गर्मी के मौसम चलत हे। तो मैं बता दूँ कि आप मन तो देखो कि मैं कैसे अभी लैपटॉप, सॉरी, कंप्यूटर लेके आऊँ और फिर अभी आऊँ घर रूम में। तो फिर अभी ओकर अनबॉक्सिंग करो, तो ओकर से पहले मोर रूम देखो अभी कैसे दिखत। ओकर बाद मैं यहाँ अपन रूम में अच्छे से थोड़ा सजावत हूँ, काबर कि थोड़ा अच्छे से दिखना चाहिए ना। तो फिर चलो देखो थोड़ा, और उसके बाद देखो अभी मोला थोड़ा टाइम लगही सजा, तब तक थोड़ा यूट्यूब में बने रहो। एंड संगवारी हो, चैनल में नए हो तो सब्सक्राइब करो और चैनल को सब्सक्राइब कर दो। तो संगवारी हो, फाइनली सामान ला रूम के तो ला डरो, अब फिर एकर मन के पूरा अनबॉक्सिंग करना है और एला सेटअप बनाना है जल्दी से। तो फिर मैं ये काम ला जल्दी से कर देता हूँ, काबर कि इतना सारा ये अब मोला अकेला करना है, तो फिर मोला थोड़ा टाइम लगही, काबर कि बहुत भारी भी है और बहुत महंगा है, तो कुछ धीरे धीरे करे लगही, काबर कि कहीं चोट वोट नहीं लगना चाहिए। तो फाइनली एकर मन के मैं अनबॉक्सिंग करत हूँ और रूम है छोटे, तो फिर थोड़ा से दिक्कत जाता है सेटअप के लिए, तो फिर समझ नहीं कहाँ कहाँ रखूँ। तो फाइनली मैं अब सेटअप ला तैयार करने वाला हूँ। ये देखा बेटा, मैंने किस मॉनिटर, वो टूट गया। अरे ये हरे मॉनिटर 27 इंच के बेंक्यू के। हेलो, खोलथन, कैसे दिखथे जरा। यहाँ पे हमारे मॉनिटर और ये डेस्कटॉप। तो चलो, बाद में जाके कर देते हैं। बहुत कंफ्यूज हो, काबर कि ये भी सामान, ये भी सामान और इतना भी सामान कैसे कैसे रखो, काबर कि वो दोनों में से फुल हो गए। तो फिर यहाँ पे भी कुछ कैसे करो समझ नहीं आते। और बिस्तर के पोजीशन ऐसे है, छोटे से रूम है, देख सकते हो ऐसे कि यहाँ पे तो ये बैठ गए, तो एला कैसे हटावे कर ले समझ नहीं आते। ये इतना में पूरा नहीं है तो फिर कैसे करूँ? अब ये कर तो ये भी बैठ गए हैं, तो समझ नहीं आता मैं कैसे करूँ।